कित जाओ हो आप? रात नै भी वारी आए थे। अच्छा, रात नै वारी आया था, तेरे तै बताऊँ मैं अक मैं रात नै कड़ै था? अरे जा हूँ तो तेरे तै बताऊँ कित जा हूँ? ब्याह करके ल्या रहा हूँ, चौकीदार कोनी ल्या रहा। हाँ, तो मेरा पूछण का हक बणै है, घर आली हूँ आपकी। हक बणै है? या तेरी लिस्ट दिखा, कड़ै है वा काली, देखूं कड़ै कड़ै हक सै तेरा। जी, इसमें लिस्ट आली कौन सी बात सै? आप कम तै कम बता के तो जा सको हो, कित जाओ हो, कित नहीं। कोनी बतांदा, बता के करेगी? मैं तो के करूँ थी, पर माँ बाबू कै टेंशन हो जा आपकी। वे मेरे तै पूछण लाग जा हैं, कित गया, मैं के बताऊँ उन्हें, के जवाब दूँ? अगले आप बूझ लेंगे, समझ गई? घणी दादी ना पाक्या कर। अब बाबू बूझ जा हैं। मेरे तो कुछ समझ में ना आता, मैं कित गलती करूँ हूँ, कित कसर छोड़ूँ हूँ, फिर भी इसा बर्ताव करै मेरे गेल। मोटरसाइकिल की चाबी ल्या दे। ल्याऊँ हूँ। माँ, आच्छी बात तो सै कोनी या। वा भाभी, सारी हाण मुंह लटकाई बैठी रह, कदे उसनै भी पूछ लिया करो, अक भाई के दिक्कत सै, के बात हो रही है। थारै कोई इस बात का फर्क ए कोनी पड़दा। सोची तो नू थी, अक भाभी आओगी, भाई का ब्याह होगा, घर में खुशी आऊंगी, हांसांगे, बोलांगे। आई है उदन तै देख्या है के उसके मुंह पे एक बार भी स्माइल कोनी आई है। क्यों, तेरे मुंह पर टेप लगा राखी है? हम जाके बात करांगे उसके लिए। तो माँ तो कर सकै बाबू। डट जाएगा? तू अपणे काम तै काम क्यों ना राखै? वा किसा मुंह राखै अर किसा ना राखती, तन्नै भेद पाड़ना जरूरी है? अर मियाँ बीबियां की सौ बात सैं, बीच में पचोले मारने जरूरी हैं तन्नै? मैं तो बीच में पचोले मारण की टाल कर दूंगा माँ। कदे एक बारी उसनै जाके माँ के तरीके तै पूछ भी ले, बेटी तन्नै के दिक्कत सै, वा तन्नै सारी बता देगी खोल की। पर क्या नै, तेरा सासू वाला टोरा पूरा होवै, जदे तो जावै उस धोरै। बोल लिया, मन्नै तो इसा लागण लाग गया अक सोनू की बहू गाइड सै अर तन्नै घणी हमदर्दी आवै है। के बोलण लाग रही तू? हैं? अगर मुंह का आगे मैदान दिखण लाग गया तन्नै, जो भी आवै बोल दे। के बोल दिया? और के कहेगी इसतै फालतू? देखे नहीं इतनी बार में, तू पूछे ना तो ये क्यां भी कोनी कहवै तन्नै, पर देवर नै तो मेरै आवैगी, के करै? मन्नै बूझ ली, कई बार बूझ ली, अगली मुंह ना पाड़ती। बता मैं के करूं? कानां में तो सुणै है अर खाए देन लिकड़ जा है। तो एक बात बताऊं, पूछण के तरीके होया करें, उस तरीके तै पूछ। माँ बन के पूछ, सासू बन के ना पूछे। वो तरीके ठीक सै, तन्नै तेरे छोरे का बेरा किसा सै? किसे तरीके हो हैं, हमने तो आज तक न्यू ना बेरा भाई, बोलण के भी न्यारे न्यारे तरीके हो हैं के। वो तेरी के। ठीक है। तेरै छोरी कोनी जित बेरा कोनी तेरै। एक बार है ना, प्यार तै पूछ के देखिए, तन्नै बेरा पाट जाएगा उसके भीतर में कितना दर्द सै। ओए होए, ल्या दो दवाई दर्द की उस ताईं। सही कहण लाग रहा छोरा। दर्द देख, काल के रिंगट नै इसनै आगे गू नै, न्यू बेरा सै किसमें कितना दर्द है। माँ का दर्द तो तन्नै कदे कोनी दिख्या, हैं? तेरै गोली लागी, माँ का दर्द कोनी दिख्या। चुप रह। हाँ, मैं तो चुपे रहूंगा। आई समझ में? चुप तो राखे राखे हूँ तन्नै, तन्नै तेरा छोरा अच्छा लागे है, आप आली कमी देखे कोनी, बिराणी जाई पर दोष लगावै है। हाँ माँ। के दुख सै तन्नै? के हो गया? तकलीफ सै? ले सारी खोल के बता दे। रोज रोज तो देख मेरे बूझी नहीं जावै। तो माँ होया के, नू तो बता। वो तो तू बताओगी के होया अर के ना होया। तू देवर तै बता सकै है, अपणे सुसरे तै बता सकै है, सासू तै बता दे। माँ, मन्नै तो किसे तै किमे ना कही। क्यों? कही क्यां तै कोन्या? वो बिना कहे कहवण लाग रहे हैं, हैं? अरे कोई बात सै तो ढंग तै बता दे। ये थोपड़ा करे हांडी जा तू बंगा, हैं? घर में सुथरी कोनी लागती। कदे न्यू सोचती हो, इसा मुंह राख्या था ना, घर में दलद्दर आया करे, अर जो म्हारै आ रहा है, बरकत तो क्यां में हो कोन्या रही। अरे घर की लुगाई है, जब न्यू सूनी हांडेंगी, तो के बरकत होएगी? माँ, ना तो मैं फालतू बोलदी अर ना मैं किसे नै किमे कहंदी। यो ए दुख सै। अब तू किमे कहती कोन्या अर किमे बोलती कोन्या, तू गुन्नी है। वो कह्या नी करै अक सूधी छिपकली माच्छर घणे खावै। के बात? मेरे छोरे पे घणा प्यार उमड़ै है के तेरा? अरे जो तेरा खसम सै उससे तू बात भी कोनी करती, हैं? अर इसकै आगे तू सारी गाथा गावै। के बात, दिमाग में और किमे तो नी चल रहा है? माँ, के बोले, सोच समझ के बोल ले नै। अच्छा, सोचणा भी मन्नै है, समझणा भी मन्नै है। तन्नै किमे सोचणा समझणा कोन्या, तन्नै न्यू रहणा है जो करीब रहवै है। अरे वो बार बार में मेरे तै न्यू कहण लाग रहे, तू बूझ ले उसतै, तू बूझ ले उसतै। अरे ऐसा कोई दुख सै तो मन्नै बता, हैं? कोई हल हो, कोई समस्या है वा बता। ले लिखूं तेरे खाते में। इसा के जुल्म हो गया, पहाड़ टूट गया के? अरे भरे घर में भी तेरा जी कोना लाग रहा तो कड़ै लागेगा बुआ? न्यू बता दे, मैं उड़ै छोड़ आऊंगी तन्नै। क्यों जीणा हराम कर रख्या तन्नै? ये चुप ना रह कर, ये चुप सै ना मन्नै बहुत भुंडी लागै है, समझ गई? बांदरी सी। शक्ल की भी सुथरी ना आई, लेकिन ते धोक पूज ल्यूं। ना अकल की सुथरी, ना शक्ल की सुथरी। काम नै के धोकूंगी मैं? अर काम में कौन से तू पूरता रह सै, ये बीज खिंडाती हांडै है। बात सुण, जै प्रदीप के अलावा धोरै दिखगी ना मन्नै बात करती, उधेड़ दूंगी, चाम भी नहीं आवेगा दोबारा, समझगी? औकात में रह्या कर। सापण दो मुंह की। किमे का क्या मतलब है, के ल्या दूं? भूखा बैठा रहूं के? फिर बैठा रह भूखा, तेने तो इसे पकवान खवाऊंगी, तू रोटी देण जोगा है तो कोनी। क्यों, क्या हो गया? क्या हुआ था, किमे काम धंधा तो है कोनी, बैठ के ना बस इन्हें नू नू करे जाया कर, इस तै कोनी भरया तेरा पेट। चाले कर दिए लुगाई तन्नै तो। ये 50,000 रुपये लेकर आया था, 25,000 रुपया सूटां में फूक आया, फिर नू कह काम धंधा कोनी करता। फिर वे 50,000 के कमा के ल्याया था? कमा के ल्यावे तो बेरा लागे, वे भी सोनू का गूठा टेक के ल्या रह्या है। कमाण तै तो गया, ले है हर साल एक खुड नै आगे कर दे है। नू कद लग पूरा पाटेगा तेरा? तन्नै तो मिलण लाग रहा सब किमे। मन्नै तो मिलण लाग रहा है। जिस दिन मेहनत की कमाई करके ल्याओगा ना, उस दिन राजी होंगी मैं तो। तेरे इन कामां तै राजी ना हूँ। हाँ, तेरे घर तै बोरी गेर के लाई थी। घर के तो बतेरा पूरा पाड़ रहे हैं, इतना तो तेरी सारी जिंदगी भी पूरा ना पाड़ सकता तू। चाले कर दिए भाई लुगाई तन्नै तो। चाले कर दिए। अर मैं ना दूं रोटी राटी बना के, जे इतनी भूख लागे ना तो बना ले अर खा ले। हाँ, क्यों देगी? क्यों देऊंगी? जिस दिन मेरे हाथ में कमाई ला के धरेगा, उस दिन देऊंगी बना के। तन्ने ठाली बैठे ने टिकड़े तोड़न ने मिल जाओ बस। वे भी मेरे होंगे रुपये, ब्याज मैं भरता हूँ, तै भरै है। अर तेरे लक्षण दिखण लाग रहे मन्नै। माँ बाप नै मरया बाद नू सोची थी, घर बसाओगी बढ़िया, पर कोनी बसाओ तू, सिर्फ मेरा जुलूस काढ सकै बस। तो तेरे जिसे आदमी का जुलूस ए लिकड़्या करै, अर घर के मेरे एकले तै बस जागा, तेरे में भी लक्षण कोनी घर बसाण के तो। ठीक सै, भाषण तो दे ना, घालने दो टूक घाल दे, नी जा, कित जाणा तन्नै। मैं तो किते ना जाती, अर बणा राखी है, घाल ले अर खा ले। जणू तो नौकर लगवा राखे ये माँ बाप नै दो चार, वे तो मर गए अर मेरी छाती पर छड़ा छोड़ गए तन्नै। ठीक सै, छड़ा ए ठीक सूं मैं तो, तै बण ले हीरोइन। कर कर के मेकअप, इन मुंह नै धोळा करे राखै। बता, 50,000 रुपया तो नू ए लगा रही है, सारे थोपड़ा पे लगा दिए। अरे कम तै कम शकल ढंग की कोनी, बात तो ढंग की कर ले आदमी। दो आने का मुंह कोनी, बात मारेगी इतनी बड़ी बड़ी। भाभी। हाँ प्रदीप। मैं तन्नै सारा टोहण लाग रहा हूँ, तै उरा बैठी है इस कमरे में, बता। बस नुए बैठ गई थी। किमे काम था के? मतलब काम हो जदे आदमी नै पूछे के? तू एक बात बता। तू सारी हाण नू मुंह लटकाए बैठी रहवै है, चुप चुप रहवै है, किमे बात है तो मन्नै तो बता दे। ना प्रदीप, इसी कोई बात कोनी। अर तू अर तै चल्या जा। क्यों? खामखा पता नू बदनाम हो जावांगे। भाभी, बावली बात क्यों करै है? बावली बात ना करदी, मैं सही कहूँ हूँ। माँ नै पहला ही नू लागे है कि मैं तन्नै भोळाऊँ हूँ। फिर के के कहती, चल्या जा तू आड़े तै। तो भाभी, तन्नै बेरा है, मन्नै बेरा है, अपणा भाभी देवर का रिश्ता है, तू तो मेरी माँ समान है। आपां नै लागे है या चीज, लेकिन दूसरे नै गलत लागे है। अर मैं ना चाहती मेरी वजह तै, तेरी वजह तै घर में राड़ होवै। भाभी, इसा कुछ कोनी। अर दूसरा के सोचण तै आपां नै फर्क नहीं पड़ना चाहिए। लोग तो बेरा नी के के कहेंगे अर के के सोचेंगे। बस मैं तो नुए चाहूँ। हाँ। भाई। लोग तो कहवाएंगे। अर लोगां का मुंह बंद करण खातर तू रह यार। तो भाई, इसा काम मैं क्यों करूँ अक लोग बोलै? अर मैं तो अपणी जगह सही हूँ, जदे मुंह बंद कर दूँ उनका। प्रदीप, तू जा। तू जा क्यों? बैठ जा आराम तै। तो भाई, के बात हो रही है? इसा मन्नै के कर दिया? मैं भाभी धोरै आके बात ही तो करी है। फिर मन्नै के कही है? प्रदीप, जा तू। ठीक सै भाभी। तू भाजै है या भेजै है, मेरे तै नू कह है कि भाई मन्नै के कर दिया। तो भाई, तै आ गया तो हम बात कर लियो तो। फिर तू नहीं बैठ सकता? बूझ ले, मेरे तै तो किमे बतावै कोनी, तेरे तै बता देगी। तै तो गलत लेके जाओ भाई बातां नै। के हो रहा है? किमे ना। फिर? कुछ कोनी हो रहा। कुछ ना हो रहा तो फिर सिरहाणै बैठणा सीखेगी? ना जी। सिर पर बैठण लाग ज्या। नू क्यां तै कहण लाग रहे हो? अरे बैठी है सिरहाणै, नू क्यां तै कहण लाग रहे हो? बेहुदा बना रही मन्ने। कदे किसे तै किमे कह है, कदे किसे तै किमे कह है। मन्ने किस तै के कही है? मैं तो फालतू बोलदी ए ना किसे तै। और मेरा तो सारा कुणबा पागल हो रहा है, इनका सिर फिरा है, जणू ए मारते हांडे एक दूसरे के। जी, आप तो खुद तै बात बनाण लाग रहे हो, मन्ने तो किसे तै किमे ना कही है। हाँ, खुद तै बनाऊं हूँ, यो सारा कुटेबा भी मन्ने कर राख्या है, गलत भी मैं ही हूँ, तो सही है, सुधार ले नै फिर, क्यों खिंडता हांडे यो घर? जी, मन्ने तो ना कही अक आप गलत हो, अर संभाळण तो लाग रही हूँ, अर के करूँ? संभाळण लाग रही है, के करूँ? चल जा। चा बना के ल्याऊँ? तेरी तो मन्ने किम्मे कोनी पीणी, ठीक सै? तो मेरे आगे ना आया कर। बेहूदी ल्या के दी है मेरे। चा बना के प्याओगी भी या मन्ने। कित? कित का के मतलब है? अर तू मेरा राह क्यों रोके है? या बात तो मैं बाद में बताऊंगा तन्ने। एक बात है, 50,000 में भी तेरा खर्चा कोनी चलदा। शौक तो बहुत बड़े हैं तेरे। तू कहणा के चाहवे है? अर मेरे शौकां तै तन्ने के मतलब है? मतलब है, जदे तो खड़्या था मैं उरे। एक बात बता, तू ये 50-50 हजार रुपये गहणे धर की तेरा खसम रोज लेके जावे है, कद ताईं न्यू काम चलेगा? उसमें पूरे कोनी पटे। एक मौका मन्ने भी दे के देख, तेरे सारे खर्चे ठा लूंगा। अपनी इस जुबान ने लगाम दे ले, मेरे खर्चे मेरा लोग ठा सके है, मन्ने दूसरे की जरूरत कोनी। जरूरत कोनी? अच्छा। देखे ना, नंबर ऐड कर दे इसमें। और वो ही नंबर होना चाहिए जो सारी हाण चालू मिले। और एक चीज और, जद भी बुलाऊं, आणा पड़ेगा। नू मत सोचिए अक गोली दे के पांडा छुड़ा लेगी। ठीक है, जा इब, फिर मिलांगे। न्यू भी तो मुलाकात होंदी रहूंगी। जमा जीणा हराम कर रखा है इस लुगाई ने तो। थोड़ी सी भी शर्म कोनी। कित सै, कित नहीं सै, बेरा ही नहीं पाटदा इसका। के बेरा के कर कमान नहीं, जमा इसा काम हो रहा है। यो क्यूकर आ गया जोड़ भर पहला? हाँ। ओहो, आज थम क्यूकर आ गए इतनी जल्दी? हाँ, सही बात सै। दुख हो गया होगा तन्ने मेरा आण का, ने? ऐ शर्म कर ले थोड़ी बहुत आती हो तो। के बात? शर्म आण ने मन्ने इसा के कर दिया? कसर भी कोनी छोड़ राखी तन्ने क्यां की। अरे ठीक सै, मैं रुपये तो कम कमाऊं हूँ, इस गांव में इज्जत भी सै, थोड़ी बहुत जान पहचान भी है, क्यों थुकवाण लाग रही मेरे ऊपर है? तो मन्ने इसा के कर दिया? इब बड़ी इज्जत दिखण लाग गई तन्ने। अपनी सहेली धोरे जा रही थी, उसमें तेरी बेइज्जती होगी। और जब तू ओड़ मलंग सारा दिन घर में पड़्या रहे, जब तेरी बेइज्जती कोनी होती? अरे तो घर ने रहूं तो मैं किसे के डग डग करता थोड़ी हांडू हूँ। मैं तो कितने सहेलां धोरे जाके बैठदा, मैं तो कितने कहंदा मेरा दोस्त धोरे बैठा था। क्यों? तू कौन सी एक एक मिनट की मेरे तै खबर दिया करे अक मैं इब आड़े जा रहा था, उड़े जा रहा था? हाँ सही सै, इब सारे काम तू वे करिए जो मैं करूँ हूँ ना। जिस दिन वे काम करण लागी ना, उस दिन तो बेरा ही लाग जाएगा तन्ने। मन्ने तो बेरा लाग रहा है, क्यों चपर चपर जबान चलावे है? के बेरा लाग गया? ले, दिखा, कौन सहेली थी? करवा मेरी बात। हाँ, हाँ, तन्ने तो घणे फोनां के ढेर ला रखे हैं ना मेरे धोरे। वो छोटा फोन है, उन्ने भी ले जाती हाण शर्म आ मन्ने। घरां ए पड़्या था, फोन तो मैं लेके ना गई। अच्छा, बिना फोन का पहुंच गया अगली धोरे, हैं? क्यों? मन्ने के उसके घर का कोनी बेरा, अक ऊकी शकल का कोनी बेरा, अक मैं लापता हो जाऊंगी बिना फोन के? कोई ना, तो फोन तो सै भीतर, ले के मिला दे, ले मेरी बात तो करा दे। किमे तेरे धोरे आई थी, मन्ने बता तो देगी वा कि उरे आई थी जी। तू घणा दादा लाग रहा है के, जो इब एक एक बात के मैं तन्ने सबूत देऊंगी? ना, मैं तो किमे लागे कोनी रहा तेरा, ना मैं तेरा खसम। तो खसम वो होया करे जो लुगाई की सारी इच्छा पूरी करे, सारे सपने पूरे करे। जिस दिन तै तेरे ब्याह ली आई ना, उस दिन तै मन्ने तो अपने सारे शौक मार रखे हैं। सही है। कौन सा काम कर रहा है तू खसम आले? हाँ तो कौन करे तेरी इच्छा पूरी? कौन है तेरा खसम फिर, मैं कोनी तो? ये ना फालतू की बात करण की जरूरत ना मेरी गेला। जै अच्छा ना बोल सकता ना मुंह तै, तो भूंडा भी बोलण की जरूरत ना है। ना तो यो मुंह खोलना मैं भी जाणू हूँ, जितना बेशरम तू हो रहा ना, तेरे तै फालतू होणा जाणू मैं। ठीक सै, होणा जाणा, जा भीतर गड़ ले। तो मेरे मुंह मत लाग्या कर तू, समझ गया? हाँ, मन्ने क्यों लगाओगी मुंह? घणे होंगे ना मुंह लागण आले तेरे। मुंह लाग्या कर इसके। शर्म कोनी आवे? ठाकर चाल पड़े सवेरे पहले, कदे किते, कदे किते। भाभी, तन्ने चिंता करने की जरूरत कोनी इब। बस इब कुछ दिन की और बात सै। तन्ने तेरी जिंदगी में ना ये सारी खुशियाँ मिलेंगी जो तू पहला इस घर में आई थी ना पहले दिन, अर तेरे चेहरे पे एक स्माइल होया करदी। मैं वाए खुशी दोबारा देखणा चाहूँ, अर मैं ल्याऊँगा। मन्नै उन बातां का भी बेरा पाट गया जो तेरे पीठ के पीछे छुरे चाले हैं ना। मेरे खुद का ही समझ में ना आई, के चाल रहा, के नहीं। तू के करेगी भाभी समझ की? मन्नै बेरा है कि मन्नै के करणा है। प्रदीप, कोई ऐसा काम ना कर दिए जिसका कारण मन्नै शर्मिंदा होणा पड़े। भाभी, तू शर्मिंदा क्यों होगी? शर्मिंदा तो वे लोग होंगे जो गलत करण लाग रहे हैं तेरे गेल्यां। फिर भी सोच समझ के करिए तू जो भी करे। भाभी, भरोसा है ना मेरे पे? बस तो फिर, ये मन्नै उनकी जिंदगी में वो हड़कंप मचाणा है कि उननै नू बेरा पाट जा, के गलत करया है अर किसके गेल्यां गलत करया है। मैं तो बस नू चाहूँ, उन्हें उनकी गलती का एहसास हो जाए बस। तू चिंता ना कर भाभी, तू बस ही हंसदी रह्या कर। मन्नै तू हंसदी अच्छी लागै है। नू सारी हाण ना एक मुंह लटका के रही जावै। मेरा कोनी वा चीज, मेरा इस चक्कर में तो घर क्यां गेल्यां भी रोळा हो लिया दो बार। ना, लड़ाई ना करया कर, लड़ाई अच्छी ना होंदी घर में। बस तो ठीक है, तू नू हंसदी रह्या कर, ठीक है? ठीक। हाँ, जाऊँगा अभी मैं। हे भगवान, सब कुछ ठीक कर दे बस जल्दी। क्यां तै मीटिंग बिठा राखी है आज या? बेरा है ना माँ मन्नै तो। उस तै किमे कहूँ हूँ, अक तू के कह, किमे दुख सै मेरे तै बता दे। मेरे तै तो नू कह, माँ किसे तै किमे कहंदी ए कोन्या। उरै नै आऊँ हूँ, सारा कुणबा सर पै आवै है। वा ना कहवै किमे, अर वा सब किमे कह जा सै। बोली, बोली के, तू किते जीण देगा कि नहीं हमनै? हाँ भाई, तेरे आली बताए। फांसी तोड़ै है के तन्नै? अरे फांसी ए तोड़ै सै यो, तन्नै सिर पर चढ़ा राख्या यो। ए माँ, 4 किल्ले थे अपणे, थे ना पहले? हाँ। गहणे ले लेकर 15 किल्ले कर दिए मन्नै। नुए होए हैं ये। मैं किमे ना ए करदा तो आपे बणगे बाबू। 15 किल्ले कर दिए, कोई स्यान करै है? रपिये घर तै ले जाके दे है, अक तेरी कमाई के ल्याके दे है? मन्नै रपियां की जरूरत कोनी, मन्नै घर में मेरे बाळकां की जरूरत सै, उन सुख तै राख। वाह बाबू, घर तै लेके जा है। घर नै तो तन्नै देना बैंक खोल राख्या है, RBI में हाथ सै, सवेरे बक्से उतरै हैं रपियां के, कमाए हैं जद दे दूं हूँ। अरे कुण समझावै इसनै, तो वा बहू बहू दिखै सै, अणसुच्ची, लिपण की ना पोतण की। माँ नू बता, इतना करते धरते ये राजी कोन्या हों तो क्यां तै होंगे? राजी होण आळे काम करै, जिद होवांगे राजी। एक बात बताऊं बेटा, जो चर्चे तेरे चालणे हो रहे ना गाम में शुरू, उन्हें संभाल ले, नहीं तो जिस दिन डोगा उठ गया ना, न्यू समझ ले देही का सूड़ बांध दूंगा। मेरे चर्चे? ना सुणते वो चर्चे। तन्नै क्यां नै सुणेंगे? तू सुणेगी जिद बेरा पाटेगा तन्नै। फिर कानां में तै क्यों लिकड़ै है? आराम तै ही बोल सकै है। बोलण दे तू, बोलण दे के आराम तै, सिर नै चढ़ जा रही हूँ आके। बता, छोरे के पाछै लाग रहा है, इतना धंधा पिटते पिटते भी, जब भी तू इस पे। इनकै नू शांति कोनी होवै, मैं बताऊंगा कुकर होगी। ये बोल्लै ना, इनकै गेल्यां मिलकर दो चार मेरे रपटे मारया कर, ठीक सै, जद इनका घी गळेगा। हाँ बेटा, अगर या यो काम कर देगी ना, उस दिन शांति भी हो जाएगी इस घर में। कमाणिया बळद कै तो सारे मारैं चाबुक। और रहण दे, कमाणिया दिखै सै मन्नै, तू किसा कमाणिया सै? वो सुन्ना हांडण लाग रहा, उस तै किमे कोनी कहंदे थम। क्यों, काम कोनी करता वो तेरे गेल्यां? तन्नै बेरा खेत में कै बर जा हो? हमनै तो किते नहीं खेत में। किसके खेत में जा है? थारा किमे था ए कोनी। अच्छा, म्हारा था कोनी, थम ही वो पैदा हो गए ओड कोड। यो ढूंढ नहीं बना के दे दिया। बस। भाई। बस। भाई, बात सुण ले, डट जा एक बार। या पगड़ी सिर पर रहण देगा नहीं तै। या भी हमनै धरवा राखी सै। हाँ, तो धरवा भी तो होएगा, पर डर इस बात का सै, अगर आच्छी ढाळ उतर जा ना मरे पाछै, तो सुथरी, अगर जिंदा जी उतरवा दी तन्नै, तो किते मुंह दिखाण जोगा कोनी रहूंगा मैं तो। सारे अवगुणां तै भरया मैं दिखूं इसनै बाबू नै, और सारे सही सैं। अरे पगड़ी बांधणी के जरूरी है मेरे बेटा, ठा कै परणा गेर ले कंधे पे, उतरै जब भी डर कोन्या। हैं? क्या बात, क्या बात, या शिक्षा दिया कर। तो ये शिक्षा क्या है कि दूं? समझा इसनै दाऊं डाले, ज्ञान दे इसनै पूरा। तू इसकै में बैठी सै, जिद यो छोरा बाहर पकड़ ढांडै है। तो एक काम करया कर बाबू, सवेरे उठूं ना, बाहर नै ना ब्लैक बोर्ड ठा ल्या और उस पर लिख दिया कर आज नू करणा है, और वो ए कर दूंगा। तू करे ना ये काम, जरूरत ए कोनी पड़े। पर क्या ना, तन्नै तो पैंडा छुटवाणा चाहिए, मौका मिलणा चाहिए भाजण का तै। इतना गैल भी ना लाग्या कर। गैल, गैल। ठीक है, बराबर के बाळक हो रे। बराबर के। शर्मा ले किमे। शर्मा रह्या सूं मैं। हाँ। तै छोड़ेगी शर्म नै किते, तू उतरवा के तो रहेगी। और देख लिए तू। मैं भाज गई। कौन? भाज गई। मार करूं मेरी सासू आली नै, भाज जाते हैं। बस तो फिर, तेरी औलाद। कौन है ये? तेरे तो बाहर जागी के? आया देखा है ना इसा। हाँ, या माँ का हिजड़ा ले गया ठा के, समझाऊं तो किमे समझाण कोनी देवै, कहूं तो कहण कोनी देवै, सिर पर चढ़ा रह गया छोरा। आ जा। और वो काम कही थी, देवें पीसे? जा इब। के है यो? के है यो? ये उधारे लिए थे माँ इसने। भीतर के करे थी? भीतर उरे ही तो खड़ी है माँ या, भीतर कित थी? मन्ने भीतर तो लिकड़ती दिखी। फद्दू बना रहा है। ना माँ, इसने उधारे लिए थे रुपये। उधारे लिए थे तो इसके घर जाके ले सका था, और वो इसके लोग ने लिए होंगे, या भीतर क्यां तो बाड़ रखी थी? इसने ही लिए थे माँ। ए, उरे नै आ, क्यां तो जा है? तू कोनी बतावै किमे? ताई, इसी कोई बात कोनी जो। क्या जी ताई? सारा गाम ने बेहुदा करेगी के तू? मैं जाणू हूँ तेरी तलोतार, समझ गई? छटंकी सी, किते डट जा, काबू में ना आंती के उसके तू? ताई, किसी बात करण लाग रही है और तू मेरे पे झूठे इल्जाम लगावे है, तो लिए ऑर्डर पे। मतलब प्रत्यक्ष ना प्रमाण की जरूरत है के? भीतर के करे थी, ये रुपये बाहर कोनी दिए जाते के? तो माँ, माँ। तो के? चुप! बोल, तू बोल। हैं? ए बेशरम, लुगाई के नाम पर धब्बा सै तू, हैं? सबने फंसाओगी के? इसा के सौदा ले रही है तू? शर्म है थोड़ी बहुत? तेरे तो आंखें में शर्म कोनी दिखती। ये भीतरी आंख देख ले, क्यूकर पटर पटर चलण लाग रही है। ताई, मेरे ऊपर इल्जाम लाण की जरूरत ना है, और तेरे में कमी होगी। जब खुद का सिक्का खोटा आ रहा ना, तो दूसरे ना ना कहा करे। माँ, बस पीसे देण आई थी, तू तो गलत मतलब काढ़ा है। के बात है? भीतर बैंक खोल रही है के तू? हैं? 18-18 रुपये दी जागी, इसी देण आली थी तो अपने धणी ने बेचती, हैं? और बोल रहा है, जुबान लड़ावे। तो रुपये तो मन्ने लिए थे, उसने तो बेरा भी कोनी था कि मन्ने प्रदीप पर रुपये उधार लिए। हाँ, तो ये कर्म तू करा है, तेरे लोग ने तो इस बात का बेरा भी कोनी है। के बात है, लंबा चौड़ा बिजनेस कर रही है के मैं? हैं? अब तन्ने रुपया की जरूरत पड़गी, तेरा लोग ना कमाता। न्यू बता, अरे म्हारे छोरा ने बक्सेगी कि ना बक्से तू? तो ताई, इस बात का तो तन्ने बेरा है, वो तो किमे कमाता धमाता कोनी, और के बात होगी जो उधार ले लिए तो? उधार है? माँ, पीसे आगे नहीं अपने। चुप! चुप! तेरे तो बोलण की कहूँ मैं? तो ला, तू पीसे ले ले फिर ये। मन्ने जरूरत कोनी पीसे की, मन्ने इस बात का जवाब चाहिए कि ये म्हारे घेर में क्या करे थी और भीतर क्यों थी? भीतर कोनी थी माँ। मन्ने बावली बूच बना के। मैं कित बावली मैं बावली बूच बना। माँ, लाग जागी माँ, ये नहीं, लाग जाऊंगे ये। मन्ने कुछ कोनी करया, कुछ कोनी करया, कुछ कोनी। ये तो ना लागते होंगे। ये लाग गए माँ, ये भी लाग गए, ये भी लाग गए माँ। तू घर ना चाल के मार लिए माँ, उरे क्यों तमाशा कर? यो भी घेर है मेरा? ना माँ, उरे नहीं। घेर में तू गलत काम कर सका है, तो घरां क्यों ले जाएंगे तेरे? ए! और पछ म्हारे घेर में दिख गई ना, काट दूंगी मेरी सुसरी ने, समझ गई? धरती में गो दूंगी, समझ रही हो? आगे के बनी? बात सुन ले, इससे दूर रहेगा, समझ गया? ठीक सै माँ, ठीक सै माँ। दूर रहेगा। हैं? ताई, ताई। माँ, माँ, ए, माँ, ए। के सांग है यो? ए माँ, लाग जाएंगे। माँ, ईंट, ईंट, ईंट नहीं। के सांग है यो? तो घरां चाल, घरां बता दूंगा। के बताओगा घरां? उरा जुलूस मत करवा। उरा जुलूस। इस तो जुलूस लिकड़ा था के? तेरा ही तो छोरा हूँ मैं, मन्ने मारेगी के? हाँ, तो मैं इतनी निकम्मी हूँ, अक दुनिया के घेरां में पाऊँ। इतनी निकम्मी हूँ क्या? अरे, माँ, माँ, के माँ? अपना बालक का कोई मारया करे? ईंट तो सर ने फोड़ दूंगी, मन्ने वैसे बालका की जरूरत कोनी है, समझ गया? जो हमारी इज्जत ने मिला था अंडा माटी में। माई भी मन्ने देखा है कि है तो मन्ने मारेगी के? और के देखना बाकी रह गया है? हैं? अरे कोई और बाहर का देखे है तो के कहे? कुछ कोनी कहे। कुछ ना, कुछ नहीं कहा है। तो मैं गलत थोड़ा ना था माँ। अच्छा, तू गलत ना था, मैं गलत सूं, है ना? घरां चल पड़े। चालूं। घरां चल पड़े। माणस और माणस का बीच में तो घरां चल पड़े। खो दूंगी तने मैं 86 जून तक। कुत्ते, और तेरे बाप ने बताऊंगी थारी करतूत। उघाड़े। ले ताड़ा ही मिल गया मन्ने। कित सुन्नी नीचे नाड़ गोए जाण ला रहा है। के हो गया ताऊ? अरे तेरे कन जाऊँ था मैं। मेरे कन के करोगे? दे तो आया था ब्याज मैं। अरे ब्याज ने मार गोली ते। ब्याज भी ना दी हमने, कोनी जरूरत उसकी, हमने चाहिए हमारी इज्जत है। एक बात बता, बहू तेरे बस की कोनी है? बहू तेरे बस की कोनी? के बोलण लाग रहा ताऊ? जो मैंने सुनी है ना, वा तेरे आगे कहण लाग रहा हूँ। अगर नहीं काबू की ना, तो डोर काट दे उसकी और भजा दे आड़े ते। ताऊ, सोच समझ के बोल ले, रपिये ब्याज पे ले रखे हैं, बिक कोनी रहा। अगर किमे बात है ना तो मन्ने बता दो, मैं धमका दूंगा उसने। बताने खातर आया हूँ मैं, पर नू समझ लिए, या तेरा नाम की डूब मरण की बात है। तू कुहाओ से मर्द, और फिर तन लोग नू कहेंगे न्यू से तू। समझ में आई के कहना चाहूँ मैं? समझ गया होगा। अगर घोड़ी काबू में करनी हो ना, तो लगाम पकड़ के खेंचनी सीख ले। ताऊ, मैं के बताऊं, मेरा तो नुए दिमाग खराब होया रहा, वा मानै ए कोनी मेरी। बेटा, समझा ले, अगर समझाई जा तो। समझा लेगा तो बढ़िया रहेगा, क्योंकि तीन घर बच जाएंगे, नहीं तो तीनों घरां की धज्जियां उड़ेगी इज्जत की। ठीक है ताऊ। ठीक सै नहीं, फिर अगर मैं अपणे आली पै आ गया ना, तो फिर न्यू समझ लिए मैं कर भी के सकूं। बस या पल्लै गांठ बांध लिए, आज समझा दिया, दोबारा या बात सुन ली ना मन्नै, तो बस के तो तू कोनी अर के हम कोनी, इज्जत तो बात आ रही है। इब तक तो मैं न्यू सोचा करता, कोई बात कोनी, लड़ाई करे घर नै चाल जा काम, पर मेरा जो शक था ना, वो आज यकीन में बदल दिया इस लुगाई ने। पहले इससे जाकर बात करूँगा ना विक्की। ये पाणी घाल है, नहाया उसतै पहले कोनी घाल्या तन्नै पाणी। तो इब तो बर्तन धोणे थे, ज्यांतै घालूं। अर भगवान नै हाथ दे राखे हैं, खुद भी घाल के नहा सको। अक सारे काम मेरे जड़ राखे हैं। थोड़ा बहुत प्यार तै बोल लिया कर यार, मैं तेरा दुश्मन हूँ के? के बात, प्यार तै बोलण के काम करे है कोई? के काम कोनी करता, बताइए। घणे ना काम करे है, ज्यूकर तो सवेरे लिकड़ के जा अर सांझ नै आते हाथ में रुपये थमा दे, अक ले मेरी कमाई। कसूता कहाँ भाई, तन्नै रुपया ही प्यारा लागै है। रुपया तै अलावा और कुछ कोनी आज के टाइम पे जिंदगी में, सब कुछ रुपया ही होवे है। सही कहा स्याणी, या बात मेरे ढंग तै समझ में आ गई। अगर पैसा है ना तो सारे इज्जत करे, नहीं कोई कोनी करता। और तू चिंता ना करे, ये मैं रुपया ही कमा के ल्याऊंगा। जाऊँ हूँ, आज बात करिए, ठीक है? चलो, नू देखूं आज यो सूरज कित तै लिकड़या है, जो थम कमाण की बात कर रहे हो। मैं 5-7 दिन में आऊँगा, ठीक है? बैग में कपड़े घाल दे चार पांच जोड़ी। 5-7 दिन में? हाँ। क्यों, कौन सा बिजनेस छेड़ दिया इसा? कसूता काम भाई लुगाइयां का, नहीं कमाओ तो मर गए, इब कमाण जाओ तो मर गए। ठीक सै, मेरे लेखे चाहे 10 दिन में आ जियो, बढ़िया है, थम किते कामयाब भी हो जाओ तो। चलो, पहला थारे कपड़े घाल दूं। घाल ल्या दे, मैं इतने दुकान में बिस्कुट बास्कुट लेऊं। ताऊ, ताई, अरे कुण सा रुक्के मारे है? मैं हूँ ताऊ। हाँ, क्या हो गया, बोल। ताऊ, प्रदीप कित सै? के बात, के बात होगी? बात के होगी ताऊ, बेरा कोनी तमने? हमने क्या बेरा है? बताओगा जब बेरा पट्टेगा। ताई, जानबूझ बावली ना बने, सारा बेरा तन्ने भी। अरे हमने म्हारा छोरा समझा दिया, समझ में आगी? बस तू तेरे बाळकां नै समझा के रख। हाँ। जद्दे कहूँ ताऊ, वा घर नै कोनी देवी। घर नै कोनी? हाँ ताई, घर नै कोनी, झूठ थोड़ी बोलूं मैं। प्रदीप तो रे। कित सै वा? कित लुको कै आया है? किसने? माँ। किसने? अरे। हैं? और तू गल तो छोड़ इसका। गल छोड़ूं ताऊ? इन्हें काम कर रखे गल छोड़न के। तो मन्ने करया के है? बता, कड़ै लुको कै आया है कि बहू घरां कोनी इनके? तो माँ, मन्ने के करया है? मन्ने कोनी बेरा। तो और किसने मेरे क्या खतरा गया है? चाल इधर। तो क्या खतरा गया हो? तो बाबू, मन्ने के, मैं थारा कर रहा तो तेरे क्या खतरा पकड़ा इसने? तेरे कमी होगी जीत गई इसने। बता, मन्ने बेरा है, बता दे। बता। क्या मन्ने, मन्ने? मन्ने कोनी बेरा माँ। अरे कुत्ते, बता दे, कित सै, ना कोहणी बिठा दूंगी तेरा मैं। बता दे साइड किसी के। बता दे कित सै। माँ, इसके पीछे क्यां तै लाग रहे हो तुम? प्रदीप, बता दे सारी सच्चाई। भाभी। सच्चाई? तुम्हें बात से फूक दे रहे हो। मैं सही कहूँ हूँ। ये पूछा करदे ना, मेरे के दुख सै, क्यां तै ना बोलती मैं, बता दे तो इनने। जिस ढाल मैं कहूँ ना, उस ढाल चाले जा। ये 2 किल्ले और बच रहे हैं, इन्हें और गहने टिकवा दे, सारी उम्र सिरी बना के रखूँगा। तेरा दिमाग खराब हो रहा है के? जे ये 2 किल्ले भी गहने टिकवा दिए तो के खावांगे सारी जिंदगी? सारी जिंदगी मैं मर गया? तू तो कोनी मरया। फिर क्यां की कमी छोड़ रखी तेरे तै? तू तो क्यां की कमी ना छोड़ता, पर नू देखे ना, जिसके ब्याही आई थी, उसने तो चिंता ए कोनी, उसने तो नू भी मतलब कोनी अक मेरे के शौक है, के सपने हैं, कोई मतलब कोनी उसने ये तो। उसका जिक्र क्यों करे यार बार बार, बता। तेरे आगे भी अपने दुखड़े ना गाऊंगी तो किसके आगे गाऊंगी? यो तेरा एकली का दुख कोनी, मेरा भी यो दुख सै। अर मैं कहण लाग रहा रे, एक बार सिरी तो लागण दे मेरे, पट्ठे जचाए हांडे है ना, सारी उम्र डोले काढता हांडेगा। देखो, मन्ने तो लागता ना वो किमे काम धंधा करेगा, अर करेगा जब कर लेगा, मेरी गेल तो तू रहा, मन्ने के जरूरत है? बस तो फिर बंद कर दे, और किमे बात कर लें। ठीक है, कर दी उसकी तो बंद। उसका तो मुंह माथा देख के ऊँ भी दिमाग खराब होया रहे है। तेरे धोरै आके भी मैं खामखा उसका जिक्रा कर दूँ। हाँ, तन्ने मेरा और करना उसा ए। तन्ने आदत होगी भुंडे भुंडे मुंह देखण की। ना, तेरा तो मुंह देख के मैं राजी हो जाऊं, तेरा भी भुंडा है, मतलब नू माने है तू? करेगी ना, इसा काम कर दे और कोई देखे नहीं मेरे कानी। ना, फिर बढ़िया ही बात है, मेरे अलावा क्यों देखे तेरे कान्या कोई? फिर वो आ रही है, उसने और काढ़या मारा है। वा तो मजबूरी होगी। जिस तरह तेरी होगी। न और के। देख, अपनी दोनों की एक के सिचुएशन हो रही है। तू भी मजबूरी में तेरी लुगाई गेल रह रहा है और मैं भी मजबूरी में, और मैं तो तेरे ते भी फालतू मजबूरी में रह रही हूँ। तू तेरी लुगाई ते दो घड़ी प्यार ते बोल तो लेता होगा, मेरा तो वो भी काम कोनी। अरे इब्बे भी मेरी बात का भरोसा नहीं है ना, तो चलो, थारे छोरे की करतूत दिखा दूंगा। करतूत? हाँ, चलो तो। अरे कड़ै है वो? सोनू, मन्नै ना किसे बात का ना बेरा, मन्नै आड़े ते लेके चाल। मेरा तो घर उजाड़ लिया, पर बसण मैं इब तेरा भी ना देऊं। तन्नै लेके चालूं? तन्नै लखण कर राखे जाण के। तो मन्नै इसा के कर दिया? अरे मैं कित जाऊंगी, नू बता। रे बेशरम, मेरे भाई गेल्या गलत हो के इब तू मेरे गेल्या भी जाणा चाहो है? तो मन्नै तेरे ते सारी बात बता दी। शर्म कोनी आंदी के? हैं? तो इस बात का तो तन्नै बेरा ना, वा तो बस मेरी मजबूरी थी, मन्नै कोई शौक थोड़ी था तेरे भाई गेल गलत होण का। मजबूरी? मेरे गेल्या भी मजबूरी ए थी, हैं? जब तो मन्नै लैक्मे की लिपस्टिक चाहिए अर फलाणा चाहिए, धिकड़ा चाहिए, जब तो तेरे सौके कोनी लिमड़्या करदे। निकम्मी तू, शुक्र सै तू मेरी लुगाई कोनी, मैं तन्नै बीच के मारूंगा रे। तो सोनू, तू तो मेरी सारी मजबूरी जाणे ना, और तन्नै तेरी मजबूरी हो रही है, और तन्नै नौ दो ग्यारह हो ले, और कह दिए तेरा उस लोग तै, जद दम हो ना, उन किल्ल्यां नै छुड़वा के दिखा देगा। तो तन्नै के किल्ल्यां तै प्यार था बस? मैं बताऊंगा क्यां तै प्यार था इसनै, हैं? शर्म आवै तन्नै थोड़ी बहुत? और इस मारी, इस मारी, हैं? हैं? इस मारी, हैं? अरे बेलिहाज, ये बन गई माणस खाणी, के कर कमावैगी? इसनै क्यों कहण लाग रही? इसनै कहण है, हैं? अरे, तन्नै जमा ए कोनी दिखी के? हैं? जमा ए कोनी सोची के तेरे बाप के बारे में? कोनी, तेरा ब्याह कोनी हो रहा था के? हैं? तेरा ब्याह कोनी हो रहा था के? डट जा, हैं? सुन रहे यहाँ पे। संभाल लेना, तेरे ते कही नहीं गई थी। अरे? हैं? इसने डांट या ये छोड़ राखे खुले सांड तन्नै। कौन है? हम नहीं सुना कितनी कौन संभाल रहे? छोड़ राखे। एक बेलात की बीरबानी है, या काबू में ना या काबू में कोनी आई तेरे। इसने तो मैं ढंग तै काबू, ढंग तै काबू, ढंग तै काबू, ढंग तै करूंगा, इन्हें तो काबू में। इसने तो के कराई बे? कौन से कुआं में पड़ा? अरे तेरे आच्छी भली लुगाई आ री, तन्नै उसकी कदर कोनी करी। अरे इसमें क्या नारा लटका था? अरे बोलता कोनी, क्यां तै नार झुकाए खड़ा हो गया? अरे यह शिक्षा दी थी हमने, यह शिक्षा दी थी के? किसे गरीब नै जाके पकड़ो, उसकी बहू नै फंसाओ, उनके किल्ले अपने काबू में करो। जिद मन्नै बेरा पाट्या के 4 किल्ले तै 15 किल्ले हो गए, न्यू होंगे। अरे ओ नालायक, कम तै कम तेरे भाई कानी तो देख कर तू, उस कानी तो देख रे। और बात सुण ले छोरे, जितनी जमीन तन्नै हड़प राखी सै ना, सारे की उल्टी करेगा, जिस जिसकी ले राखी है, समझ गया? और या हराम की कमाई है ना, जितनी तन्नै कट्ठी कर राखी है, सारी मंदिर में दान कर दिए। इब मन्नै नहीं बेरा, तू खुद कमाई करेगा अर तू किसे का सीरी रहवेगा, तू नौकरी करेगा। मेरे घर में है ना, यो पाप नहीं चलेगा। अरे के बिगाड़ा थारा इसने, हैं? अरे म्हारे दिमाग में भी तन्नै भुस भर दिया। अरे नालायक, तू तो डूब्या और तन्नै हम भी डुबो दिए, कुत्ते। और आड़े तै है ना, चलता हो ले, शक्ल ना दिखा दिए इस ढूंढ में। इतने या बीरबानी तन्नै माफ नहीं कर लेगी। मन्नै ना जरूरत इसे छोरे की, चूल्हा में दे दूं मैं इसे छोरे नै सिर का बट जळ ज्या। अर तू, रे बेशरम लुगाई, रे किसे के धणी ना कमांते, तो यो रोजगार कर ले, हैं? थू है तेरे बरगी बीरबानी पे। अरे मेरे धोरै आ जाए, न्यू कह, "ताई, मन्नै रुपया की जरूरत सै, मेरा लोग कमाता कोन्या, तेरा भोबा भर द्यूं है, दे द्यूं है, तेरा उधारे दे द्यूं है, गडले खा के मर जा रे पापणे।" कमी थोड़ी छोड़ी ताई मन्नै क्याहें की, इसके तो शौक पूरे कराया करता, चाहे मैं ब्याज पै ठाऊं, चाहे मैं कमा के लाऊं, किम्मे करूं। या जब भी डूबगी, इसी बीरबानी घर ना बसाया करती। समझ गया? इसका एक ही रास्ता है बस, तेरी माँ नै बुला ले और अपना झोला ठा के गोली हो ले आड़े तै बस। अरे बेटा। और तू के करना मेरे चेतन है? हैं? इसका फायदा ठाया। और भी बता दे, बता, गाम में किस किस का हम हाथ पा जोड़ावांगे, तब आप या पगड़ी धर देगा, मैं पायां में ओढ़ना गेर दूंगी, बता दो। हैं? जब इसे करतूत तम करणा लागे, तो म्हारे तो के पर्दा है, हमनै तो वो भी बेरा पड़ रहा है। और मेरा जस तो उससे दिन गई थी, अक तू गलत तो सै, पर मैं चुप न्यू रहगी। मान ले कोई बात ना, आज माँ ने देखा है ना तो सुधर जाएगा। बात सुन ले, घर तै काढ दूंगी, बेदखल करवा दूंगी। माणस और माणस का बीच होना था आखिरी बार सही है। जै मन्नै आगे दिख गया ना किते, पहले भला ना जाणिए मन्नै तू। आगे नै हो ले, चल। रुक जा। खड़ी ना हो। मारे सै तू इसके। आगे नै हो ले, कर ले। अरे बेटी, तेरे तै तो मैं माफी मांगण जोगी भी कोन्या। अरे जिस औलाद पर माँ बाप भरोसा करया करे, म्हारे ती धोखा ना दिया, तेरे ती घणा दिया है। और मैं न्यू भी ना कहती अक तू उसने माफ करिए। तेरा जी करे, तेरा मन गवाही देवे, तो माफ कर दिए, और ना तो फिर बेटी तो म्हारी सै तू। ना माँ, माफ तो मैं इसने सारी उम्र कोनी कर पाऊँ, पर हाँ, तन्ने मैं बेटी मान ली, तो बेटी होण के सारे फर्ज निभाऊंगी। बेटी, नू कहा करे, दूसरे के आंचल में ना खुशियाँ नहीं ढूंढी जाया करती। देख, सात फेरे लेके आई थी, माफ करने की कोशिश करिए। के बेरा गलती इंसान तै होया करे, नू कहा एक मौका भगवान भी दिया करे। ठीक सै लाडो? वो सारी बात मैं तेरे ऊपर छोड़ू हूँ, कोई जबरदस्ती कोना। तेरा मन करे ना तो बस म्हारे बारे में जरूर सोचिए।